शिव गुरु के चरण में प्रणाम, माता पार्वती के चरण में प्रणाम, कार्तिक गणेश के चरण में प्रणाम। ये कथा है गंगा स्नान का, जो कार्तिक मास में सब करती हैं। ऐसे ही एक बूढ़ी रहती है जो बेचारी हर साल कार्तिक में गंगा स्नान करती है। उसकी एक बहू और एक बेटा रहता है। बहू और बेटा रहता है। ये क्या करती थी बूढ़ी बेचारी कि सुबह सुबह उठ के भजन कीर्तन करती थी और भजन कीर्तन करके और गंगा स्नान के चल जाती थी। डेली उठती, अपना कपड़ा लेती, सब लेती, पूजा पाठ के सामान लेती और गंगा अरार पर जाती। और गंगा अरार पे जाके कहती कि हे गंगा मैया, हम हर साल तोरा गंगा स्नान करी लुआ। हमरा ऐसन वरदान दी हम कि हम सब दिन तोरा यहाँ चरण में आ सकी और हर समय तोरा भजन कीर्तन कर सकी। इस तरह से बूढ़ी माँ जो थी, जे हर कार्तिक में गंगा स्नान करती थी, हर महीना गंगा स्नान करती है, हर महीना नहाती और तुलसी जी का, नारायण भगवान का भजन खूब करती। एक दिन बहू बोली कि तू भोरे भोरे उठ जा आ सबके अपने तो उठबे करहा, सबके नींद खराब कर दे तू तो कि उठिया तो अपन चुपचाप गंगा जी नहाए जइहा आ चाहे मत जइहा, लेकिन हल्ला मत करिया। जे तो सास बोली कि हमरा तो आदत है कि सुबह सुबह में उठ के भगवान के भजन करे के आ कीर्तन करे के। कार्तिक है तो हम तो गंगा स्नान करे हम जेबे करम। जे बेचारी 3 बजे उठ जाती थी, उठ के भजन करे लगती थी नारायण भगवान के। तो पुतोहिया एकदम सब घड़ी खिस्सा कि ये बुढ़िया उठे है आ उठ के सुबेरे सुबेरे सबके जगा दे है भजन कर करके कि ये बुढ़िया काहे न गंगे जी जाके बैठा रहे है, सब घड़ी कीर्तन भजन करते रहता खाल। ऐसे बुढ़िया के बेचारी के बहू बोले। तो एक दिन बेटवा से बोली बहू कि देखा ये बुढ़िया हवा, जे बुढ़िया बड़ी दिमाग खराब कर ले रहा। एगो तो तू कमा धमा के आवा रात भर बढ़िया से सुता नहा, 3 बजे से ही अपना रामायण शुरू कर दे हथुन, जे सबके नींद खराब कर दे हथुन। कि जाके उनका माना कर दा कि जाए ला होता इन तो अपना चुपचाप जइहन आ न तो हल्ला भोरे भोरे उठ के रामायण न पढ़े लगियन। बेटवा कहता है कि जाए द माँ के कर रही है गंगा स्नान तो करे द, माँ तो अच्छे काम करे थे। माँ या बेटा का रिश्ते कुछ आव होता है। बेचारा सोचा कि माँ हमर है, गंगा स्नान करे पूजा करे तो काहे उसको बोले जा, जे हमर माँ है तो निम्ने काम न करे थे। ये बेचारा मनवा में सोच के और लेके औरतिया के बोला कि नहीं कि हम ना बोले जा कि जाए दा। सब पुतहिया सोची कि मर्दनमो के बोली ला तो बोल ही न जा है, आ ये बुढ़िया के बोली ला तो सुनबे न करे कि रुक ये बुढ़िया के हम ही कुछ करम। जे का करलक पुतोहिया ना कि भोरे भोरे उठलक और उठ के का कैलक कि तो सोचलक कि 3 बजे तो बुढ़िया उठबे करी, फिर भजन कीर्तन करे लगी। फिर तो भजन कीर्तन करबे करी, 3 बजे तो डेली उठे, आज तो उठबे करी। जे का कैलक पुतोहिया ना कि ली एलक आग कोयला के जड़ेलक आ जड़ा के का कैलक कि जोन रूमा में बुढ़िया सुता हलक, पुतहिया कहलक कि आज बुढ़िया के पैर जरा दे हम, अपने पैर जरा दे हम तो नई उठी और नई गंगा स्नान करे जाए। पैर जर जाए न तो भले अस्थिर से पड़ल रही बिछौना पर। जे का कैलक कि आग बीग देलक रास्ता पर। बुढ़िया बेचारी देरी तो 3 बजे उठबे कर हलक। ओहू दिन 3 बजे उठलक आ उठ के जैसा ही दरवाजा खुलक तो ओकरा आग पर पैर पड़ गेलक। बेचारी बुढ़िया के तो पैर जड़ गेलक ले तैयो कहलक कि ना पैर जड़ गेलक तका कि केम न काजनी के आग बिग देलक कि हमर पैर जड़ गेलक। तैयो कहलक कि ना हम तो जेबे करम गंगा स्नान। तैयो बेचारी पैर जड़ल है, तैयो भगवान के भजन करते हैं। आ करते करते का कैलक कि गंगा जी गेलक, नहैलक पिछलक, पूजा पाठ कैलक। आ फिर गंगा जी से कहलक कि हे गंगा मैया, हमर शरीर में इतना शक्ति दिया कि हम तोरा हर साल कार्तिक नहाइला, ई साल भी कार्तिक नहा ली। फिर अलग घरे तब पुतोहिया कहते कि ये बुढ़िया के पैर जरा देली हर, आ तैयो ये बुढ़िया कैसे न कैसे चल गेलक
कि बुढ़िया का करी ना करी, जे मरबो ना करे है बुढ़िया। इस तरह से बेचारी के बोले लगे। कहला कि रुक रुक कि कल्हे तो चल गए हैं, बिहान तोरा देखबो कि कैसे जा है। जे का कहलक ना कि फिर सुतलक, बूढ़ी बेचारी सुत गेलक। आई पुतोहिया का कहलक कि फिर तो उठबे करी 3 बजे। जे का कहलक कि खूब पानी खौलैलक गरम पानी पूरा खौलैलक आ खौला के आर गैस पर चढ़ैले है। तब बेटवा उठलक तब कहते कि तू का करे थी इतना रातवा के, ताकि कुछ ना ऐसा ही आयल हिला। ई ना कहलक बेटवा से कि पति से कि हाँ हम सास के आग से जलैली है, अब जाए थी गर्म पानी से उझल दे हमको, ई ना कहलक। अब बेटवा सोचा हला कि जरूर कुछ ना कुछ करे है। यही चलते ही 3 बजे यहू उठे है मैया के संगे संगे। जब माए बेटा हलक, बेटा के ममते कुछ आवलक। माए बेटा के जन्म दिल हलक कोख से, तब कोख खून के ममता बेटा के रहल। जे कहलक कि अच्छा ठीक है। जे का कहलक कि बेटवा जाके सूत गेलक। आ ई का कहलक कि गरम पानी पूरा खौलैले रहे। जैसी बुढ़िया उठलक आ ई भजन करैत हलक भगवान के। ई का कहलक कि पीछे माहे गेलक आ जाके पूरा पानी ओकर गोड़ पर गरम पानी फेंक देलक। एकर पूरा गोड़ जड़ गेलक, पूरा ठेहुना से लेके नीचे तक बेचारी के गोड़ जड़ गेलक। बाप बाप करे लगलक। लेकिन फिर भी उ कहलक कि तैयो हम जैबे करम गंगा स्नान करे। ओहू दिन फिर चल गेलक गंगा स्नान करे। आ फिर गेलक तो गंगा मैया से यही बात कहे कि ये गंगा मैया हमरा इतना शक्ति दिया कि हम हर साल तोरा यहाँ स्नान कर सकी। गंगा मैया ही बोले। बेचारी गेलक आ फिर अयलक घरे। तब फिर पुतोहिया कहे थे कि आज एकर पैर जरा देली पानी खौला के, तैयो ई चलिए गेलक। जे एकरा का करी कि अभी ई न जाई। जब बेटवा से कहलक कि सुना कि ये तोहर माय ना माना हतु ना, डेली उठ के आ सबके नींद खराब कैले रहती कि तू भी हमार बात ना सुना, कि जाके ये बुढ़िया के जाके गंगा जी में धर आवा। ये बुढ़िया हमरा पानी पिला के रख देला के भोरे उठ जाए। एगो तो दिन भर चर्चे घूमे है आ भोरबो में चैन से सुते न जा, कि जा ये बुढ़िया के कहीं धरावे। जे चाहे तो ये बुढ़िया आज ई घर में रहतवा आ चाहे तो हम रहम, जा एकरा गंगा जी धरावा ना तो हम ही चल जेबुआ गंगा जी। जे बेचारा सोचलक कि अब हम का करी, उ माये है आई औरतिये है, अब औरत के छोड़ीला तो माय मर जा है, अब माय के छोड़ीला तो औरत चल जा है। जे का करी अब। जे गेलक बेचारा कहलक माय के, कहलक कि ए माय बिहान तू गंगा स्नान करे जाबे ना, हम भी चलबो तोरा संगे। बेटवा कहलक कि ठीक है चल। तो बेटवा तो जाना हल कि आज मैया के हम छोड़ दे हम गंगा जी, काहे कि न छोड़म तो मौगियो भाग जाए। ओहू कहले है कि चाहे ई रतवा जे है हम रहम। जे का होला कि भोरे उठलक मैया आ गंगा स्नान जाए लगी। ऐसी भजन कीर्तन करते हलक, सब सामान सरियते हलक। तो बेटवा अयलक कहलक कि ये माय कि हम भी तोरा संगे गंगा स्नान करे चला। जे कहलक बेटवा, तब मैया सोचे थे कि कहियो बेटवा कहाँ न हलक कि गंगा स्नान करे। आज का बात है कि बेटवा कहे थे कि हम भी चलम गंगा स्नान करे। जे तब मैया पूछे थे कि का बात है बेटा कि कहियो ना कहले, आज कहे थे गंगा स्नान करेला। तो कि ना माया हमरो मन है करे के गंगा स्नान। जे चल। जे गेलक मैया संगे बेटवा आ जैसी मैया नहाइते हलक आ बेटवो नहलक आ का कहलक बेटवा ना कि मैया के कहलक कि ये माय कि देख ना कि हमरा तो ऐसन बात कहले है आ तू मत ओकरा से कहिए। जे हम का करी, तोरा छोड़ीला तो ऊ एथी हो जाए, ओकरा छोड़म तो तू, कि हमरा तो कोई के ना छोड़ सकीला माँ की का करी। तो वही अरार पर बैठल रहे बूढ़ी आ बेटा। तो कहे थे बूढ़ी कि हे गंगा मैया कि तू ही अब हमरा कोई रास्ता दिखावा हे माता, कि अब का करी हे गंगा मैया। तब गंगा मैया वहां प्रकट होलन आ कहलन कि ठीक है कि तू हिये रह जा। जे तू माय के छोड़ दा यही अरार पर आ तू घरे चल जा। जे कि देखिया कि का होतवा। जे गंगा मैया इतना अनुभूति देलन। जे गंगा मैया त गंगा मैया हथन सबके पाप धोए वाला, सबके पार लगाए वाला। और तो बूढ़ी हलक तो उनका तो और माँ
कि हर साल गंगा स्नान करहलक। जे का कहलक कि बेटवा के कहलक कि तू जा आ ई माँ के हमरा छोड़ दा। जे माय गंगे के अरार पर रह गेलक आ बेटा घर गेलक आ जाके कहे थे कि हम तो बूढ़ी माय के गंगा जी में जान मार के चल एलुक, जे तू कहले जा माय हमर कभी लौट के ना आए। पुतोहिया बड़ी खुश होलक कि जाए दा, बुढ़िया तो मर गेलक, अब मर गेलक तो अब खर्चे खोराकी बच ही, अब एक आदमी के खर्चा बची। जे पूरा मने मने खुश रहे त सब कोई गंगा जी गेलक नहाए। तो सब कोई नहाए जाए तो बुढ़िया तो गंगा के किनारे पर रहे। तो उ तो का करे कि डेली नहाए वही अरार पर रहे। गंगा मैया में शक्ति रहे कि ओकरा अपना शरण में ले हलन। गंगा मैया वैसे ही सबके अपना शरण में ले लेथन, अपना शरण में ले हलक। और डेली गंगा जी वैसे ही स्नान करे अरार पर अपना समय बितावे लगलक। तो एक दिन बुढ़िया कहलक कि हे गंगा मैया ढेर दिन हो गलक है कि जाए थे तनी पोतवा पोतिया के देख आवे, कि बड़ी मन करे थे पोतवा पोतिया के देखे आ बेटा के देखे के। तो कहलन गंगा मैया कि ठीक है तू जा, लेकिन फिर जब फिर तोर पुतो ऐसा ही करतवा ताकि जाए दू गंगा मैया, जिंदगी में है तबे न करते। जब बेचारी देखा सास माय में कितना माय हो गए, उतना दुख देला के बाद में भी बेचारी सोचे कि ना बेटा है, पोता है, पुतो है। जे कहलक कि ऐसी कैसे जाए गंगा मैया, कि ऐसे खाली कैसे जाए, पोता पोती है जरे कुछ ले हम तब न जाए। तब गंगा मैया बड़ी खुश होलन आ कहलन कि ले खूब ओकरा देलन हीरा मोती। कहलन कि जे बार डुबकी लगेवा न जो मांगे लहतवा मांगिया। पहली बार डुबकी लगेलक तो कहलक कि हे गंगा मैया हमरा इतना कुछ दे दा कि हमर बाल बच्चा आनंद से रहे। जे जैसी डुबकी लगेलक तो ओकरा खूब हीरा मोती मिलक। फिर दूसरा डुबकी लगेलक तो ओकरा में आ सोना चांदी भर गेलक। तीसरा डुबकी लगेलक तो ओकरा पूरा एगो घैला सहित मिल गेलक। पूरा खोइचा भर लेलक, पूरा खोइचा गहना से हीरा मोती से ओकर पूरा आचरा भर गेलक। आ वैसी आचरा समेट ले बुढ़िया आ चल गेलक घरे गेलक। तब पुतहिया देखे थे कि अरे बुढ़िया के तो हमार पति बोलक हल कि मार दे रही थी, बुढ़िया जिंदे आवे थे, बताओ तो जे झूठ बोला। तब बुढ़िया देखलक, पुतहिया देखे थे कि अरे तो खोइचा में कौची तो ले आवे थे। तब देखे थे कि तो कहते कि तू कहाँ से अला, तू तो मर न गेल। कि ना हम तो ना मर ले, हम तो गंगे के अरार पर हली। तो वही देखलक तो कहलक ये में कोची ले हमार। तो ई गंगा मैया देलन है, जे कहलन कि 3 डुबकी लगाई है, जो मांगेला हो तो जे मांगी है। जे वही 3 डुबकी लगैली तब मांगली सब बाल बच्चा लगी कि सब हमार बाल बच्चा आनंद से रही, बढ़िया से रही, बढ़िया से सुखी संपत्ति से रही। जे तकलक पूरा पुतहिया खुश हो गलक कि बुढ़िया हमार इतना सामान लेके अयलक। तो ई बुढ़िया के पूरा प्रेम भाव से रखे लगलक। धन के लालच जे न होवे है, धन के लालच देखलक तो पूरा बुढ़िया के माने लगलक आ पूरा ओकरा सेवा संदाल करे लगलक। जे फिर गंगा सब कोई वैसे ही कहे कि गंगा स्नान ना जेबा माँ, कि चाह तोहू गंगा स्नान जा। अब एकरा गंगा स्नान जाए लगी बुढ़िया के कहे लगल, पूरा जे बुढ़िया कहलक जेकरा माय कहे लगलक। तो कहलक ये माँ कि तू गंगा स्नान जा, कि हम भी चली गंगा स्नान। जे तू गेला तो देखा था इतना कुछ खिलैला कि चला हम भी तोरा संगे गंगा स्नान जा। बुढ़िया बेचारी भी बड़ी खुश होला कि चला पुतोहिया के बुद्धि बढ़िया हो गला, अब बुद्धि बदल गला, चला हमरा संगे यहू भक्ति करी, यहू गंगा स्नान करी, यहू पूजा पाठ करी। तो एकरो बुद्धि बदली। जे ससुया के संगे पुतोहिया गेलक गंगा स्नान करे तो ससुया का कहलक कि गेलक गंगा अरार पर, गंगा मैया के गोर लगलक आ गोर लाग के कहलक कि हे गंगा मैया जैसन हम कैली हमरा देला, ए गंगा मैया वैसा ही हमरा सब दिन अपना शरण में रखिया। आ कह के 3 डुबकी लगैलक आ लगा के निकलक। तो पुतोहिया पूछे थे कि ये माँ तू गंगा जी में नहेला तो का बोल के नहेला। तो हम बोल के नहेली कि जे हम कैली जे हमरा दे देला, कि ऐसा ही हमरा बनैले रखिया, जे ऐसी हम तोरा पूजा पाठ करते रही। जे कहलक तो कहलक कि पुतोहिया कहलक कि ठीक है कि हम भी जाए थी। तो गेलक डुबकी लगावे, तो डुबकी लगावे तो कहते कि एहू डुबकी लगेलक। तो कहते कि ये गंगा मैया जे हम कैली जे हमरा दे दिया, जे आप कुछ ना कहलक, इतने कहलक कि जे हम कैली है दे दिया। तो जितना ही गलती कैले हलक वैसा ही डुबकी लगा के जब निकलक तो ओकरे में पत्थर हो गलक।
पत्थल हो गलक। गाँव जेवार में हल्ला हो गलक कि ये बुढ़िया है, ये जे बुढ़िया के पुतहिया पत्थल हो गले, बुढ़िया के पुतहिया पत्थल हो गले। सब देखे लगी, पहुंच गेलक। तब बुढ़िया बेचारी रोवे पीटे लगलक कि हाय रे राम, पहली बार पुतोहिया आयलक गंगा स्नान करे, यहू पत्थल हो गलक कि हे गंगा मैया ऐसन काहे कैला गंगा मैया, ओकरा क्षमा कर दा गंगा मैया, ओकरा गलती के क्षमा कर दा मैया कि एक पुतोह के हमर बाल बच्चा पोता पोती बिलाट जाए गंगा मैया। पूरा रोवे पीटे लगलक। तब गंगा मैया के ममता लगलक तो ओकरा पत्थर से आदमी बना देलन। जब आदमी बना देलन पुतोहिया के, तब पुतोहिया निकलक गंगा जी में से आ सासू के गोड़ पर गिर गेलक आ कहलक जितना हम गलती कैली है वही गलती के सजा हमरा गंगा मैया देलन है कि अब हम ऐसा गलती ना करम। तू जितना पूजा पाठ करिया कि तो ही तो हमर सब तीरी था, तोरा हम बहुत दुख देली है, जे तोर पैर जरैली, तोरा आग बिगली कि इस सब गलती के लिए ही गलती के सजा हमरा गंगा मैया देलन है कि अब से हम ऐसा गलती ना करी। ऐसा बुद्धि आ ज्ञान हमरा गंगा मैया सबक दे देलन। इस तरह गंगा मैया उनका बेड़ा पार लगेलन और सबके गंगा मैया वैसा ही बेड़ा पार लगाथन।